यहोवा मार नियतेर वडिती, मार शाश्वत दलेर वडिती, मार बारेमा मन नेव कर। प्रेमेर भाई बंधो, आजेर दाड़ो आपण कीर्तनार ग्रंथ 7-8 मारी खबरेवने ध्यान करला कोनी जरांगे एक नानकी साकीने केलाऊं छूं, आवचो सांभळो। एक गामेमा एक संगमेरो मोटो आदमी रे, येन कांई कळेनी जुन रतोई, आवचो दल्ले मनेवाळो। ई आदमी येसु देवेन दाड़ी अरज करेवाळो। कांई कन अरज करेवाळो कतो, देव, मन मोटो इनाम दे, वोन म मार संगमेमा छ जको से लोकुने वेंटू छूं कन को। हनु ई आदमी दाड़ी अरज करन, उतरम लान देवाळो पोस्टमैन आव जको वाटेमा ब्यासन, ओर साम समनक देखेवाळो, कुणसी कांई मनी आर्डर मन आवच कांई को कन, समनक देखतो देखतो हर एक दाड़ वो पोस्टमैनने पूछेवाळो, कांई बापू, मन कांई मनी आर्डर आयो कांई कन। हनु दाड़ी पूछेर लारे, ये दोई आदमीर वच्चे आचो दोस्ती बणगो। संगमेर मोटो छ जको आदमी ती एक दी वाते वाते न करत जु कन्नाई सदा ई पोस्टमैन गच्चप रेरो, कन्नाई सदा भूलगो कोनी। एक दी वाते कैसा भी करेवाळो ई पोस्टमैन। असल खबर कांई कतो, ये पोस्टमैनने से सदा समस्यल घेरन रे, घरेमा, बारे, नौकरीमा से सदा समस्यलज। हनु छ जको ई पोस्टमैन, वो संगमेर मोटो आदमी ती दाड़ी वाते करे लारज, वन कतराई को हिम्मत, हुशार आवतो रे। येसु देवेर कारणे ई संगमेर मोटो आदमी कतराई को खबरे केताणी वन हिम्मत दिनो। एक दाड़ीर वक्ते परे ये संगमेर मोटो आदमीरो भरोसा कमती वेगो। जना ई कचे, मार प्रेमेर दोस्ती पोस्टमैन, आजेर दाड़ो सदा मन कांई आयो कोनी कांई कन पूछो। जना ऊ को, कांई आयो कोनी कन को। जना ई आदमी हेट मुंडी घालेताणी नसासो नाकतो हाटो फरन जावतो र जना पोस्टमैन बलान को, थम, एक वात कूचू कन बलायो। बलान पोस्टमैन को, तोन सासीज एक मोटो इनाम आयो छे। ई वात केताणी पोस्टमैन वन बगड़ी भर लीधो। बगड़ी भर लेन कचे, देव तोन इनाम दिनो छे। लपण ऊ इनाम कांई छ को, तोन मालम छेनी जु कांई वास उज्जी समनक देखची। म ताती वाते करे लारे तार दोस्ती बणगो। तू को जको येसु प्रभुरी वाते सामळताणी कतराई को हिम्मतेने पायो। मार से समस्यलेने म भूलगो। ईज देव तोन देमलो जको मोटो इनाम कन ऊ आदमी को। जना ई आदमी पोस्टमैनेर वातेने सामळताणी भारी खुशी वेगो। जना ती संगमेरो मोटो आदमी वन छ जको से सदा दुसरेवर खुशीर वासु वाड़कम किदो। प्रेमेर भाई बंधो, एपेसीर उतरम 4मो हस्सो 7मो हारी कांई केरो छ को सामळो। आपणेमा हर एकीने क्रीस्तु द जको वरमेर कारणे ओर मेरवाणी मळी। देवेन स्तोत्रम। अब सेवेन कीर्तनार ग्रंथ 7मो हस्सेर उंपरे तमार नंजर रकाडो। बेन्यामीनेर गोतेवाळो छ जको कूशु को जको वातेर कारण दावीद राज यहोवा देवेर उंपरे बोलो जको गीत गी। दुष्टलेती विरोध न्यायम कर कन दावीद देवेन विनती करो छे। दावीदेर कारणे ई कूशु कांई को को ऊ खबर आपणेन मालम छेनी। लपण लबारी वातेज को। ऊ सौलुने दावीदेर कारणे लबारीज को। राजेर नगरीमा लबारी करेरो नौकरी येरो। हनु कूशु सरीको लबार आदमी हापण समनक आवतो हापण कांई करनो को मालम के? दावीदेर नई हापण सदा उंदेर आचेर वासु, कोशलेर वासु अर्जी करनो अतराज। उंदेर समनक लड़ाई मारेन जाऊ मत। कीर्तनार ग्रंथ 7मो हस्सो 1-2 हारी। यहोवा मारो देव, म तार आसरो आयो छूं। मन डपटेवाळेर हाते मांयती मन छोड़ा, मन छोड़ायेवाळ कोई न रतो। वो संकोसेर नई चीरन जु मन छोड़ा दे। भाई बंधो, दावीद वोर दल्लेमा कांई गोकलन जु वाते करो छे। व्यारीर वाते नमकमेरी कोनी। देव, ये व्यारीर खबर तूंज देखले कन दावीद केरो छे। व्यारी वन सजा घाल कन देवेनस दावीद पूछरो छे। यहोवा मारो देव, म ई काम किदो हूँ तो, मार हातेती पाप किदो हूँ तो, माती समाधानेती रजेने म कीड़ किदो हूँ तो, मार व्यारी मने डपटन पकड़ ले दे, मार जीवड़ाने जमीमा खुंदे दे, मार नाम काम धूड़ेमा भळे दे, मन वेला पाड़ेवाळेने म जतन किदो कांई? देव, तूंज मन नेव करेवाळो। यहोवा, रीस लालेन ऊठ, मार विरोधुलेने दाब देन ऊठ, मन आदलेन जाग, न्यायमेर नियमेने तूंज नियम करन छी कांई? भाई बंधो, देवेर नेव कना वतोई हर घड़ी ऊ न्यायमेती रचे। अगडीर कोरिन्थीर उतरम 4मो हस्सो 3मो हारीती 5मो हारीउमा भक्तिदार पौलुर वातेमा छ जको ये खबरेउन आचो सांभळो। तमातीन कुणसी आदमीती मार नेव करेर मन कांई परवा छेनी, मार मज नेव करलूनी, मार मनेर गवाई पवित्र छे। हनुवती वोर कारण मन नियतदार कन केनी, मन नेव करेवाळो प्रभुज। जेर वासे छा जको दाड़ आयेनी जेर आंगे तम केरी नेव न करनो। आखरीर नेव प्रभु आवजे लगु रेणो। ऊ लोकुर मनेर मर्मम वजाळेमा लान उंदेर दल्लेमा छ जको सोंचेउने बार पाड़े। जना हर एकन छा जको मेचणो देवेती मळछे। मार प्रेमेर भाईबंदो, देवज आपणने मेचलेवाळो वेताणी छे। देव आदमीने आचो परकन देखरो छे। आपणो देव आपणने देखेवाळो, आपण ब्यासेरो, उठेरो, आपण कत्त कुकन छांको, देवेर आंकी आपणने आचो देखरो छे। देवज आपणने नेव करेवाळो आदमी। देव देखा जो तोन तू आचो देखलेणो। जनाज दूसरेउन आपण कन्या सदा हेट करानी, हलको करन देखानी। ये जगेमा छ जको सेन सदा नेव करेरो काम देवेरो। जेर वासुज आपण जीवणीमा आव जको हर एक तकलीफने भावटीने देवेर हातेमा हवाल करनो। दावीद कन्याई सदा ओर आचो दल्लेने खराब करलिदो कोनी, ओर सत्यने गमालिदो कोनी। वना जतन करेवाळो, शांति देवाळो, हिमतेती आंग चलायेवाळो देवज कन दावीद राज पूरो दल्लेती नमो। अतराज हनुज तुम सदा हनु नमणो कन देव ये वक्ते पर ओर वातेर उड़ीती आपणने दर्शन वेतो वाते करतो आरो छे। दावीद केरो छे, 7मो हारीती, जन समाजमेर नई गोळा वेन तोन घेरला जना तू उंदेर उंपर परमेमा ब्यासजो। यहोवा, जनुन नेव करेवाळा, यहोवा, मार नियतेर उड़ीती, मार सासो दल्लेर उड़ीती, मार बारेमा मन नेव कर। दल्लेने, दल्लेमा छ जको सेन परकेवाळो, नियतेरो देव, दुष्टलेर खराब कामेने भुला नाक, नियतेती छ जेने घट कर, सासो दल्लेवाळेने रक्षणा देवाळो देव, मार ढालेने पाड़ेवाळो वेन छे। न्यायम देखन वो नेव करछे। वो हर एक दाड़ रीस करेवाळो देव, वो कोई वोर साम फरन तो, वो वोर तलवारेन अळावछे, वोर बरचीन तयार करलेछे, उंदेर वासु मौतेने तयार करमेलो छे, वोर तीरेउने अंगारेर तीरेउर नई तयार करमेलो छे। प्रेमेर भाईबंदो, कीर्तनार ग्रंथ 7मो हंसो 14मो हारीती देवेमा गासलेन देखेर कारण छे। पापेन जणेन वो पीड़े खारो छे, ओर पेटेमा कीड़ छे, कीड़ेती पेट पाकन लबारीन जलम देन छे। वो खाई खोदन वन उंडो करमेलो छे, वो खोजको खाईमा ऊज पड़गो, वो कीजको कीड़ ओर मातेर उंपर आवछे, वो सोचो जको जोरबारी ओर माते पर पड़छे। यहोवा न्यायम करेवाळो कन म वन स्तुति करू छूं। सोगळीर उंपर छ जको यहोवार नामेने म धावू छूं। मार प्रेमेर भाईबंदो, सामळे के वातेउने पाप करते जाऊ करतो, वो पापेर बाई वत्तेर वत्तज देव उंदेन दिकाळू करछे। कुण कांई करछे को वन वुज आवछे। आपण एकीर कारणे बल्ला सोच करांतो वो आपण उंपर सदा आन पड़ जावछे। जना आपण गति कांई, कुण कांई खाड़ खोदछे को वोज खाड़ेमा हाटो पड़ जावछे। ई सोच याकूबेर उतरम 1मो हंसो 14-15 हारीउमा आपण देखांछा। ये हारीउमा छ जको वातेउन वांचरो छूं, आचो सांभळो। हर एक आदमी ओर तन्नेर खराब सोचेमा खिंचान चिक्कुमा पड़ जना वन परचो आवछे। जना ओर घण आसाती पेट वेन पापेन जणछे, पाप पाकन मौतेन जणछे। प्रेमेर भाईबंदो, देवेर वातेउने पक्को हरदे रकाड़लो। पाप कन कजको पाकन मौतेन जणछ कन देवेर वात केरी छे। तमार पापेमा तम रेताणी दुख पावो जेती, पापेन जणो जेती, पवित्र छ जको येसु देवेर भक्तिमा आताणी वन मान लेन ओर विश्वासीमा चालू करो। जना देव तमार हर एक पापेन माफ करछे। पाप कन कजको बाईने आदमी ओर हातेती वोज खोद लेताणी वोज खाड़ीमा पड़ जावछे। दूसरेउने कीड़ करां कन सोच करताणी वो कीड़ उंदेर उंपरज हाटो आन पड़जूं करलेछे। कना वतो देवेर नियत हापणेमा रचको जना कतरा दाव, अवमान हापणेन आवतोई कुणसी कीड़ कांई कर सकेनी। देवेन हापण हर घड़ी, हर एक वकत घंटा भजू करते रेणो, वन धाव करते रेणो, वन धोकेरोज हापणेन आचो जीव ताकत आसीज वेताणी छे। उस देव येसु, येसु प्रभुन स्तुति महिमा करते रो भाईबंदो। कीर्तनार ग्रंथ ये 7मो हंसो 2मो हारीमा संकोसेर नाम छे। ये संकोस पाप वेन छे, अपवादी वेन छे। अगडीर पेत्रुर उतरम 5मो हंसो 8मो हारी कांई केरी छ को आचो सांभळो। तमार पगादार शैतान गर्जजे संकोसार नई केना गलू कन फरो छे। तमार विश्वासीमा घट रेन वन हटावो। हाव भाईबंदो, कनावतो हापण विश्वासीमा घट वेन रांचा को, जनाज हापण सैतानेन हटाने जोरीवाळ वांचा। मार प्रेमेर भिया, बाई, भाई भ्यान, पाप कन कजुको दुष्ट शक्तिने हापणेन सेन पैदा किजुको येसु कांई जोर ताकत छेनी जो चुरो चुरो ओर सिलवार मौतेमा करन छे। कांई पाप छेनी जुको नवो समाजमेने, नियत वसन रजुको नवो राज्यमेने प्रभु हुप्र काड़ेने जल्दी फरन आरो छे। अब से वेन कीर्तनार ग्रंथ 8मो हासीमारी खबरीउन आचो सांभळो। ई मिसियार गीत न तो मिसियार कीर्तना कन केवासु। येसु क्रिस्तु प्रभु नरेमा नर रेताणी ऊ पायो जुको जीत ये कीर्तनार हासीमा छे। 3 हप्ता ये 8मो कीर्तना नवो करारेमा लखान छे। येसु प्रभु यरूशलेमेमा जीतेती गोजे वक्ते प्रे येसु प्रभुज ये कीर्तनामार वातीउन केलायो। मोट पुजारीन, शास्त्रीन, येसु किजो विचित्र कामेनन, दावीदेर बेटान जय कन, देवळेमा कलकारी माररे जको नानके छिचाबरेन देखन, रीसेती बळन येसुन पूछे। जना येसु प्रभु उंदेन को, नानके छिचाबरेर मुंडेती, बाळकेर मुंडेती स्तुति तयार किदो कन कजुको वात तम वांचे कोनी कांई कन उंदेन सुद्ध पूछो। वो दाडूर पुजारीओ, शास्त्रीओ, देवेर वातेमा लखान छजुको सत्यउने आचो जतनेती वांचे जुन दिकायनी। 1 कोरिन्थीर उतरम 15मो हस्सो 27मो हारीमा सदा पौलु भक्तिदार ये 8मो कीर्तनामार खबरीउन लेताणी केलायो। देव सेने क्रिस्तुर पगेहेटे नवान रकाडो, ये उज्जी पूरो चालेरो छे। हेब्रीर उतरम 2मो हस्सो 5मो हारीती 8मो हारीउमा सदा ई सत लखान छे। ये 8मो कीर्तना सासीज येसु प्रभुरो कन केवासु। ई हस्सो येसु प्रभुर बारेमा आचो केरो छे। 8मो हस्सो अगडी हारीती आचो सांभळो। यहोवा, हमार प्रभु, आकाशेमा तार महिमान दिकाळेवाळा, धरती पर तार नाम कतरा मोटो महिमाती छे। व्यारीउने रीस फेळेवाळेने गच्चप रकाडेने तार विरोधुलेर कारणे नानके छेपरे मुंडेती, बाळकेर मुंडेती स्तुतिन तयार किदोची। भाईबंदो, येसु प्रभु राकडार कारण छजोको प्रवचन वाते ये। कीर्तनार ग्रंथ 2मो हासेमा आदमी देवेर उंपरे हाटो मारला बड़ो। 8मो कीर्तनमा वो जीतेन पायो। देवेर प्रवचन वात छजोको ई पूरो चाला जना ओरो नाम कतरा महिमाती रचोको हापण देखांचा। दावीद लखजोको गीतज ई 8मो कीर्तना। ई 8मो कीर्तनान दावीद ओर बेटा मरगो जना लको कन थोड़ासेक केव करेछे। उजी थोड़ासेक कांई को कोनी, गोतू वाळो छजोको गोलियात मरगो जना दावीद ये गीतेर हासेन लको कन केव करेछे। कुणसो कांई रतोई ई 8मो कीर्तना सासीज मोटो वेताणी छे। ये कीर्तनार हासेने तारावो, नानक्या बाळक कन एरो नाम पाड़ेवासु। एर सरीको कीर्तनाज उज्जोगो छे। हरदी रकाडलो 19मो हासो। ये दोई कीर्तना जगेने, जगेर विचित्रने आचो दिकाळेछे, मालम करेछे। 8मो कीर्तनामा दाड़ो छेनी लपण तारावो छे। दावीद केरो छे, तू बाळावती दूध पीवाळ बाळावर स्तुति प्रे एक गड़ेने बणायो छी। तार हातेर काम छजोको अस्मानने, तू पैदा किजोको चांद तारावने म देखू तो, तू आदमीन हरदी लायने वो कवड़ा को, आदमीर बेटान दर्शन वेने वो कवड़ा को, देवेती वन थोड़सेक कमती किदो छी, महिमा प्रभावमेती तू वन किरीट घालन छी, तार हातेर कामेर उंपरे वन अधिकार दिनो छी, से गुरलीउने, से बळदेउने, जंगलेर जीवराशिउने, आसमानेर पंकेरुउने, समुद्रेर माछळीउने, समुद्रेर वाटेमा चालजोको, फरजोको सेन तू ओर पगे हेट रकाड मेलो छी। यहोवा, हमार प्रभु, ये सारी धरतीर उंपरे तारो नाम कतराई को महिमा प्रभावमेती छे। प्रेमेर भाईबंदो, सामळ चुके वातेउने हापणो येसु कतरा मोटो ताकते वाळो को, येसुर ताकतेन आचो वळको, समझ करलो। सारी जगेमा येसुज देव, ओर ताळी उजी कोई सुद्धा छेनी। छजोको देव, सारी जगेन पैदा किजोको देव, एकज एक देव, ऊज देव येसु क्रिस्तु प्रभु। येसु प्रभुने नानके छिचाबर कतो कतराई को खातर, कतराई को प्रेम, जेर वासु येसु प्रभु केलायो। मत्ताईर आच खबर 18मो हस्सो 3मो हारीमा येसु प्रभु कांई केरो छो कतो, तम उज्जक दल लेलेन बाळा सरीक वेजावो, तोज पण स्वर्गलोकेमा जावनी कन तमेन सासीज केरो छूं। हाव भाईबंदो, उज्जको दल लेणो, उज्जको दल छेनी जूं हापण येसु देवेर विश्वासुल कन भक्तिदार कन केरावानी। हापणो दल बदलावणी वेणो। येसु प्रभुती भळजोको नवो वेजा कन देवेर वात केरी छे। येसुन तू विश्वास करलिदो कतो तार वाते चाल से सदा नवो वेन रेणो। जनाज तोन देखेवाळ येसुमा नवो जोको आदमी कन आचो वळकाणी करेछे। येसु प्रभु यरूशलेमेन आवतो रजना वन स्तुति महिमा करते जय जय कन केते गीत बोले। हनु गीत बोले जको नानक्या बाळाज रक्षणा पायरो कत्तो कांई केलेरो छो, नवो जलम लेरो नतो उज्जको दल लेरो कन अरत। हनु नवो जलम लिदु जको से सदा नानक्या बाळा वेजावणो कत्तो नानक्या बाळाउर नाई रेताणी हापणो बंचु करा जना हापणेमा कुणसी रीस रोस, कूड़ कपट रेनी, ढोको देरो रेनी, आंकी बळेरो रेनी। नानके शियापुरन हापण देखांतो वो कन्ना लड़ाई मारल तोई जनाज हाटो बोलछे। हापण सदा देवेर वात कन कजोको दूधेर वातसु भूकेती रेणो। देवेर वात जीवेर खुराकी वेंछे, ऊज हापणो भूकेन हटावछे। आसमानेमा छ जको ताराउने, चांदेने, दाड़ेने नियम करताणी चलारो जको कुण केलेरो छो भाई बंधो? येसु प्रभुज। ऊ वेजावणो कन केते खम जगेमा छ जको से सदा वेगो। ई सारी सृष्टि देवेर हातेर कामज। हापण से सदा ओर सृष्टिज। हापणेन देव ओर रूपेमा पैदा किदो। हापणेन रकेने देव ओर हातेने चोड़ो किदो। हनु चोड़ो किजोको येसु प्रभु सारी दाड़ो हापणो वासु ओर हातेन चोड़ो करेन, ओर हातेमा आजो कन प्रेमाती बलारो छे। ओ दरोजको शांतिन पावणो कन प्रेमेर येसु आजेर वक्ते परे देवेरी वाती सामड़ जको हापणेन सेन बलारो छे। येसुज सारी जगेरो रखवाळो रक्षक, ऊ सृष्टिकर्ता। हापण से सदा सृष्टिन धोकेरो कोनी, दाड़ो चांदेन धोकेरो कोनी, झाड़ बोचकाउने, बोम्मोईने, साप विंचुन धोकेरो कोनी, सेन पैदा किजोको प्रभुने हापण पूरो दलेती धोकणो, जनाज हापण देवेर भरपूर शांतिने आशीषन पावाचा। देव छ जको प्रभु आदमीने कांई वासे अतरा घणो प्रेम किदो को ऊ खबर वनज मालम। ओर कृपा हापणेन रखरो छे, ओर सिलवार मौतज ओर प्रेमाने हापणेन दिकाड़रो छे। जुनो करारेमा येसु प्रभु यहोवा देवेर सोजार नाई वळकाणी वेतो आयो। लपण बेतलहमेमा बाळार नाई पैदा वजोको देवेर सोजावती कमती वेगो। येसु प्रभु ओन ऊ कमती करलिदो। देव दिनो जको मोटपणेने महिमान आदमी ओर ऊज देवेर हकमेन लंगताणी गमालिदो। लपण येसु प्रभु दीमो हप्ता आवजना ऊ गमाली जको मोटपणेने महिमान आदमी फरन पावछे। प्रेमेर भाई बंधो, रोमार उतरम 1मो हंसो 20मो हारीमा छ जको वातेउने तम हरदे रकाड़लो। देवेर दिकायन जको गुण कत्तो ओर हमेशा रेर ताकत, देव पैदा किजे हर एक चीजेउने देखन सोच करतो ऊ मालम वेजाछे। भाई बंधो, सामळे के वातेउने, देव पैदा किजोको चीजेउने तम आचो देखो, जगेने, जगेमा छ जको सृष्टिने देखो, सासीज हापणेन कतराई को विचित्र लागेछे। देव पैदा किजोको सृष्टिने देखताणी देवेन हापण आचो वळकाणी करलेवासु। 2मो कोरिन्थीर उतरम 3मो हस्सो 18मो हारीमा छ जको ये वातेउन सामळो, कपड़ा छेनी जे मुंडेती हापण से प्रभुर महिमान दकाळरेचा। ऊ महिमाज आत्मा छ जको प्रभु ढैंती आन हमेन ओर सुरतेमा बदलावतो उजी ज्यादा महिमाने हमामा पैदा करेछे। प्रेमेर भाई बंधो, सारी जगेमा प्रभु छ जको येसु प्रभुने विश्वास करलेन ओर भक्तिमा चालेरो से आदमी लोकुन कतराई को मोटो नसीब वेताणी छे। येसु प्रभुने उजी कोई तमामा विश्वास किदे कोनी वतो, देव तमेने एक आचो वकत देरो छे। तो रक्षणा पायने ईज आचो दाड़ो। आजेरी दाड़ेती येसुज मारो देव कन प्रभु कन मान लेताणी ओर भक्तिमा चालू करूचु कन आशा कररे वतो हमेन जरूर मालम करो। ये वक्ते परे देवेरी वाती सामळे जको तमेने तमार कटमाळेने प्रभु अब्बन हमेशा जगुन जगु आशीष देन चलाए। आमेन।